आज जौन लाइव हम आइल बनी इ एगो बहुत ही गंभीर मुद्दा भी बा और गंभीर समस्या भी बा, जौना पे कि हम आप सबके बतावल भी चाहतनी, आप सबके सुझाव भी चाहतनी और आप सबसे हम बात भी कर चाहतनी। हम ज़्यादा इधर उधर के बात ना करते हुए बस ये बताइब कि हमके याद बा 21 जुलाई जौना दिने हम पहला बार आयांश बाबू के मम्मी पापा से बात किले रही, तो उस दिन शायद कोनो उम्मीद ना दिखत रहे, लेकिन आज 12 से 15 दिन के अंदर जौन रउरा सभे सपोर्ट कैले बानी, जौन रउरा सभे हिम्मत देखौले बानी, जौन प्यार आशीर्वाद दिले बानी, जौन एक एक व्यक्ति जे भी आयांश बाबू के बचावे खातिर, जीवन बचावे खातिर एक एक रुपया तक डोनेट कैले बा। सबसे पहले एगो बिहार के लइका भइला के नाते और एगो कलाकार भइला के नाते और हमेशा से आप सबके सेवा में, चाहे वो कोनो भी हालात रहे, चाहे इंटरटेनमेंट के माध्यम से, चाहे सामाजिक सेवा के माध्यम से, अगर जुड़ल बा आदमी तो आप सबके ही आशीर्वाद बा, प्यार बा और आप सबके साथ के बिना ई संभव ना हो सकेला। जौन कि आज 10-12 दिन में रउरा सभे जौना हिसाब से सपोर्ट कैले बानी, हमनी के उम्मीद जगा दिले बानी, रउरा सभे उम्मीद जगौले बानी और ये उम्मीद ऐसा जागल बा कि बार बार दिल में उम्मीद आवता कि कुछ हो जाई। हमनी के आयांश बाबू खातिर जौन लक्ष्य लेके चलल बानी जा, लक्ष्य तो बहुत ही ज़्यादा कठिन बा, एमे कोनो शक नहीं है कि ई लक्ष्य बहुत कठिन बा, लेकिन यह लक्ष्य के हमनी के ना पा सकिला जा ऐसा भी बात नहीं है। यह लक्ष्य के हमनी के पा सकिला जा, वो भी कब, जब पूरे बिहारवासी, कहे से कि उत्तरदायित्व तो बनेला, जब रउरा घर के, जब रउरा माटी के, जब रउरा गाँव के कोनो लइका ए टाइप के जौन की केहू सोच भी नहीं कर सकत कि ऐसा दुर्लभ बीमारी केहू के हो जाए, भगवान ना करस कभी जिंदगी में केहू के होके। और हम एगो बात और क्लियर कर दी, जे भी थोड़ा कम सोच वाला व्यक्ति बा, जे ऐसन एगो बच्चा के जीवन पे भी 10 तरह के बात अगर सोशल मीडिया पे लिखता, चाहे मैसेज लिखता या कहता कि ऐसन हजारों करोड़ों बच्चा बाड़े, काहे आयांश खातिर इतना मेहनत होता, तो भाई अगर आप हमार लाइव सुनत तनी तो हम ठेठ भोजपुरी में आज बोलत तनी, आज हिंदी में नहीं बोलत। अगर लाइव सुनत तनी तो रउआ के हम बता दी कि अगर आयांश के इलाज 2 लाख, 4 लाख, 5 लाख, 10 लाख में हो जाइत तो उनकर माता पिता मिडिल वर्ग के बड़े सक्रिय रहन, कहीं से ना कहीं से कुछ अपन खेत बधार रख के, कमाई धमाई रख के, कैसे भी करके वो इलाज करा ले रहते। ऐसा हर संभव परिवार में होला, जब केहू के जौना के इलाज अगर इंडिया में बात तो लोग अपना हिसाब से करा ले बला, में सामाजिक मदद के जरूरत ना पड़ेला। लेकिन अगर आज हम देश के कहब, देश के अगर आज तक न्यूज़ चैनल से लेके जी टीवी से लेके बिहार के तमाम जितना भी बिहार झारखंड न्यूज़ चैनल बा, अगर तमाम न्यूज़ चैनल पे आयांश के मैटर चलता, तो जितना भी पढ़ल लिखल आदमी बाड़े जे मीडिया से जुड़ल बा, चाहे सच तक में, जैसे हमारे मनीष बाबू बाड़े जे दिन रात प्रयास करते रहे, हमारे नागेश भाई बाड़े दिन रात प्रयास करते रहे, या जो भी हमारे कलाकार बंधु बानी, अंकुश राजा जी, गुंजन जी, बड़े भैया पवन सिंह जी, खेसारी जी, तमाम लोग जे भी जहाँ से भी पोस्ट कैले बा अपना आईडी से, तो कोई भी आदमी बिना जाने सोचे समझे ना पोस्ट करेला। आज कहीं ना कहीं इस सवाल एगो बच्चा के जिंदगी के आज से 10 दिन पहले रहे, लेकिन अब ये पूरा बिहार के अस्तित्व के बात हो गई बा, पूरा पूर्वांचल के अस्तित्व के बात हो गई बा, पूरा हमनी के जोन एगो कहे से कि बिहार यूपी के और आयांश के और कोनो बच्चा के मैटर नहीं है, ये मैटर बा भारत के भविष्य के। एक मैटर के गुहार तक हमनी के प्रधानमंत्री जी से भी लगौले बनी जा और दिन रात हमनी के प्रयास करते नहीं जा। यह विषय पे जितना भी लोग अगर कन्फ्यूजन मार्केट में पैदा करता, चाहे जो भी लोग हम जहाँ तक 1-2 लोग हमारे के बतावल कि कुछ लोग साइड से अलग अलग नंबर मार्केट में बांट देता, या तो हम बता दी कि आयांश के नंबर एके बा वहाँ के पिताजी के, जो उनके गूगल पे नंबर बा और पे फोन नंबर बा। अगर रउरा अपन आयांश के प्रति समर्पित बानी, जे भी इतना पूरा हम धन्यवाद देम जे भारत के बाहर भी बा, कुछ लोग मलेशिया से पैसा डलले बा, जे
अपने ही बिहार यूपी के लोग बाहर नौकरी करेला, कुछ लोग अबू धाबी से डल बा, कुछ लोग दुबई से डल बा। तो आज सारा लोग वो बात के समझता कि ये बात सीरियस बा। अगर इलाज 2, 4, 5, 10, 20 लाख में हो गई रही तो आज इतना बड़ा मुहिम ना चलित। ठीक बा, हमनी के समाज में एगो बात बा कि केहू केहू के कुछ लिखला पर बोलला पर रुक नहीं सकत, लेकिन एकरा मतलब ये भी नहीं कि एगो छोटा मोटा बच्चा के ऊपर जहाँ मतलब कहत तबानी कि जहाँ एगो माने कतनो केहू निर्दयी आदमी होई नु, जब वो लड़का के चेहरा देख ली तो ओकरा माया आ जाई। ऐसा विषय पर भी अगर 10 तरह के मैसेज उल्टा सीधा मार्केट में अफवाह फैलाइब सब है, तो ऐसे हमनी के जौन एगो बहुत बड़ा लड़ाई लेके चलल बनी जा, एगो बच्चा के जिंदगी बचावे के, वो लड़ाई में कहीं ना कहीं हमनी के रुकावट पैदा होता। दूसरा चीज बा कि अगर कोई 5 दिन पहले मदद कर देले बा, चाहे पैसा डाल देले बा, तो एक ही स्क्रीनशॉट बार बार पोस्ट कैला से कोनो फायदा नहीं है। रउआ डाल देनी, रउआ अपना से 10 आदमी के प्रचार करी, वो 10 आदमी 10 आदमी से कहस